ॐ श्री गणेशाय नमः। श्री गोवर्धनधराष्टकम् गोपनारी मुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिका रसभोक्तारं गोवर्धनधरं भजे। अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्यभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे। वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकत्श्यामं गोवर्धनधरं भजे। नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे। भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे। अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे। ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे। पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे। गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात्। रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम्। गोपनारी मुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिका रसभोक्तारं गोवर्धनधरं भजे। अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्यभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे। वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकत्श्यामं गोवर्धनधरं भजे। नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे। भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे। अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे। ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे। पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे। गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात्। रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम्। गोपनारी मुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं
राधिका रसभोक्तारं गोवर्धनधरं भजे अभीरनगरी प्राणा प्रियां सत्यपराक्रमं स्वभृत्यभयभेत्तारां गोवर्धनधरं भजे वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशां महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात् रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम् गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिका रसभोक्तारं गोवर्धनधरं भजे अभीरनगरी प्राणा प्रियां सत्यपराक्रमं स्वभृत्यभयभेत्तारां गोवर्धनधरं भजे वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशां महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात् रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम् गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिका रसभोक्तारं गोवर्धनधरं भजे अभीरनगरी प्राणा प्रियां सत्यपराक्रमं स्वभृत्यभयभेत्तारां
गोवर्धनधरं भजे। वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशम् महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे। नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे। भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे। अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे। ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे। पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे। गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात्। रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम्। गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे। अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्तभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे। वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशम् महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे। नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे। भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे। अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे। ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे। पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे। गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात्। रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम्। गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे। अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्तभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे। वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशम् महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे।
नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे। भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे। अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे। ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे। पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे। गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात्। रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम्। गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे। अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्तभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे। वजश्रीविप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे। नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे। भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे। अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे। ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे। पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे। गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात्। रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम्। गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे। अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्तभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे। वजश्रीविप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे। नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे। भक्तवाञ्छाकल्पवृक्षं
नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात् रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम् गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्तभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकत्श्यामं गोवर्धनधरं भजे नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात् रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम् गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्तभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकत्श्यामं गोवर्धनधरं भजे नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं
रासमण्डलमध्यस्थां गोवर्धनधरं भजे ध्वजवज्रादिशः चिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात् रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम् गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्तभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थां गोवर्धनधरं भजे ध्वजवज्रादिशः चिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात् रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम् गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्तभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थां गोवर्धनधरं भजे ध्वजवज्रादिशः चिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं
गोवर्धनधरं भजे। पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे। गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात्। रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम्। गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे। अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्यभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे। वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे। नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे। भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे। अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे। ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे। पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे। गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात्। रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम्। गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे। अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्यभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे। वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे। नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे। भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे। अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे। ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे। पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे।
गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधिः सर्वदानन्यभावेन स कृष्णो रतिमाप्नुयात्। रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम्। गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे। अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्तभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे। वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकत्श्यामं गोवर्धनधरं भजे। नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे। भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे। अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे। ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे। पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे। गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधिः सर्वदानन्यभावेन स कृष्णो रतिमाप्नुयात्। रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम्। गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे। अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्तभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे। वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकत्श्यामं गोवर्धनधरं भजे। नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे। भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे। अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे। ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे। पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे। गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधिः सर्वदानन्यभावेन स कृष्णो रतिमाप्नुयात्। रचितं भक्तिलाभाय
धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम् गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्यभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधिः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात् रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम् गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिकारसभोक्तारं गोवर्धनधरं भजे अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्यभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधिः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात् रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम् गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं
राधिका रसभोक्तारं गोवर्धनधरं भजे अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्यभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशम् महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात् रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम् गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिका रसभोक्तारं गोवर्धनधरं भजे अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्यभयभेत्तारं गोवर्धनधरं भजे वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशं महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात् रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम् गोपनारीमुखाम्भोजा भास्करं वेणुवाद्यकं राधिका रसभोक्तारं गोवर्धनधरं भजे अभीरनगरी प्राणा प्रियं सत्यपराक्रमं स्वभृत्यभयभेत्तारं
गोवर्धनधरं भजे। वजश्री विप्रयोगाग्नि निवारिक्महर्निशम् महामरकच्छामं गोवर्धनधरं भजे। नवकञ्जनिभाक्षं च गोपीजनमनोहरं वनमालाधरं सस्वत् गोवर्धनधरं भजे। भक्तवाञ्छाकल्पवृक्षं नवनीतपयोमुखं यशोदामातृसानन्दं गोवर्धनधरं भजे। अनन्यकृतहृद्भावा पूरकं पीतवसनं रासमण्डलमध्यस्थं गोवर्धनधरं भजे। ध्वजवज्रादिसहचिह्नं राजच्चरणपङ्कजं शृङ्गाररसमर्मज्ञं गोवर्धनधरं भजे। पुरुहूतमहावृष्टिर्नाशकं गोगणावृतं भक्तनेत्रचकोरेन्दुं गोवर्धनधरं भजे। गोवर्धनधराष्टकमिदं यः प्रपठेत् सुधीः सर्वदानन्यभावेन सकृष्णो रतिमाप्नुयात्। रचितं भक्तिलाभाय धारकानं सनातनं मुक्तिदं सर्वजन्तूनां गोवर्धनधराष्टकम्।